ତମେ ଗପରେ ଗପରେ କଥାରେ କଥାରେ କରିଦିଅ ମତେ ବନ୍ଦୀ ସାହିତ୍ୟ ଦିଦି ସାହିତ୍ୟ ଦିଦି ଇଏ ତ ଆମ ସାହିତ୍ୟ ଦିଦି ଭଳିଆ ଦେଖାଯାଉଛନ୍ତି। ତମେ ଗପରେ ଗପରେ बोतल सरी बनी आदि सारा राती पार्टी चाकना बाकना रेडी आज चिकन कोसा पार्टी थोड़ा सब आई रे कोटा होला बाकी कहिले जा कही छिटकी जाउची ने कहिले ना कही मुह मोड़ुची नवम श्रेणी झीटा छाती को महट करुची ए नाली आंबा Raju exclusive.